नमस्कार, जय जोहार, जम्मो संगवारी मन ला। मैं दिलीप कुमार, आप मन देखत हो हमर मितान ए टू जेड के यूट्यूब चैनल। संगवारी हो, नवा वीडियो लेके एक बार फिर आ चुके हैं आप जम्मो झन के बीच में। तो चैनल में नवा हो तो सबसे पहली तो हमर चैनल ला सब्सक्राइब कर दो, और सब्सक्राइब करे के बाद का करही संगवारी? लाइक करही। अउ? लाइक करही और शेयर करही, और घंटी के बटन दबाए बर नहीं भूलही, काबर कि नवा नवा वीडियो सबसे पहली नोटिफिकेशन आही। हाँ, ये बताइन भाई ह एकदम सटीक बात ला। तो संगवारी हो, आज के वीडियो कुछ ऐसे है। अभी नवा गीत जो आप मन सुनत हो, कनिहा मा करधन, काफी सुपर डुपर हिट ये गीत, और पूरा छत्तीसगढ़ में धूम मचात हे ये गीत है। यदि बात करन तो चाहे मेल सिंगर के आवाज के बात करन, चाहे फीमेल सिंगर के, एक तरफा आवाज है दोनों झन के, और भयंकर पसंद किए जात हे। तो मितान, आप मन हा ये गीत ला सुने कि नहीं जी? सुने, सुने। कैसे लगथे आप मन? बहुत बढ़िया लगी, बहुत बढ़िया लगी। है नी? हाँ। तभे पसंद करे जात पूरा छत्तीसगढ़ के जनता। हाँ, हाँ, बिल्कुल। तो आज के वीडियो में हमन आप मन ला मिलवाबो ये जो गीत में, जो एल्बम में जो काम करे हे छत्तीसगढ़ के उभरता स्टार कलाकार भाई प्रताप जंघेल, ओखर मन से आप मन ला मिलवाबो। और आप मन ला बहुत बहुत जो है धन्यवाद है, ये जो गीत ला आप मन हा मया दुलार दे हो तेखर लिए मैं आप मन ला भी धन्यवाद देना चाहूँ। और आप मन ला मैं मिलवाता हूँ युवा उभरता स्टार कलाकार हमार प्रताप जंघेल भाई से। तो बहुत बहुत स्वागत है भाई आप मन के हमार चैनल में। जय जोहार, जय छत्तीसगढ़। तो प्रताप भाई, आप मन ये बताओ, जो कनिहा मा करधन जो गीत आ है, एमे आप मन ला कैसे टाइप के मौका मिले रहिस हे? काफी अच्छा रहिस हे ये मौका मोर लिए। शिवानी दीदी मोला ये मौका दिस हे, ओखर लिए बहुत बहुत धन्यवाद दीदी ला, और जम्मो जनता ला, जम्मो संगवारी मन ला, जो मोला इतना मया दुलार देथे, मोला नहीं, मोर पूरा टीम ला। तो काफी अच्छा लगथे कि आप मन के अच्छा रिस्पॉन्स आथे, तो ऐसने आगे भी मया दुलार बनाए रखो। मजा आथे आप मन ला। शूटिंग कहाँ होय हे ज्यादातर, यदि हमन बात करन तो? ये शूटिंग है रायपुर के पास, महादेव घाट लोकेशन है और सांकरा एक गांव है, और ओखर गांव के पास के लोकेशन है। तो ज्यादा शूट लोकेशन यूज नहीं करे हन, कम में, लेकिन अच्छा फिल्माए हमारे भैया, पुष्कर भैया मन ना, तुषार भैया और सुमित भैया मन। कम में एकदम बम है कहे जाए। हाँ, बोले जा सकते हो। जी, जी, जी। कतेक दिन लगी शूटिंग करत? 2 दिन के शूट है। 2 दिन में कंप्लीट हो चुकी है। जी, जी। तो ये लॉकडाउन के उपयोग करे हो भरपूर आप मन लगथे। हाँ, बस कोशिश करेन कि अच्छा काम दिखान हमर संगवारी मन ला, तो भैया मन पूरा टीम मिलके सफल करिन, और आप मन ला पसंद आथे ओकर लिए अउ एक बार धन्यवाद। हर कोई मोबाइल में स्टेटस में डालत हो आप मन हा, देखे जात हे। जी, जी। का कहू आपके चाहने वाला मन ला? ओमन ला बहुत बहुत दिल से धन्यवाद है, जो इतना मया दुलार बनात हे, मया दुलार देत हे हमन ला। काफी अच्छा लगत हे, आप मन इतना अच्छा हमन ला समझत हो, रिस्पॉन्स मिलत हे आप मन के, तो मजा आथे काफी हमन ला। तो बहुत बहुत धन्यवाद प्रताप भाई, आप मन जो है कीमती समय निकाल के समय दे हो हमारे चैनल के लिए। जय जोहार, जय छत्तीसगढ़। तो संगवारी हो, ये दिन हमारे बीच में प्रताप जंघेल भाई, जिखर मन के नवा गीत आ है, काफी धूम मचावत हे, और आप मन पसंद करत हो, हमला तो काफी पसंद है भाई। अब आप मन ला कैसे लगथे और कौन सा जो है ये गीत के जो है शब्द आप मन ला ज्यादा फेवरेट है आप मन के, जरूर कमेंट करके बताओ संगवारी हो। मया दुलार बनाए रखो हमारे चैनल में। जय जोहार, जय छत्तीसगढ़।